तम ये स्टेजेर ऊपर छो म्हणजे तमार कमाल छ, लोक तमेन कधीतरी वटायेन चावणू। वा, वा, वा रे बहादर। कधीतरी लोक तमेन किंमत देन चावणू। वा। असली अशी किंमत, हा, नसल्यावर कळते कच। वा, वा, वा। म तो केरो तुम्ही, म एक बात को तो 9 महिना 9 दन। वा। प्रेम महाराज को, हमारे गिरी महाराज के, हा, 12 महिना रो जन्म। हा। 2 महिना 21 दन बापेरे ब्रह्मांड पिंडीर माई रिदो, पण रिदो कत कत वा। खाली पिंडी माच रच काई महाराज? हनु केती जमगो काई ब्रह्मांड? सारी रात बतावा जीव कत कत रच। 15 दिवसाच्या 15 तिथे स्त्री पुरुषाचा संगम झाला आणि तो दिवस कोणता होता, ही शास्त्र केरी छ, म कोनी केरो। वा। ना, हिराजी बाबा उघड गुरु किल्लीर माई केरी छ। हा। गोत्रातीच कोनी। वा। मूळस्तंभेर माई केरी छ। शाबास। गोत्रातीच कोनी, गर्भावळी 96 कुळीर माई केरी छ महाराज, 15 दिवसाच्या 15 तिथीत, हा, स्त्री पुरुषाचा संगम झाला आणि तो दिवस होता कोणता? वा। आणि ऊ दन देखेर तर महाराज केगो, हा, छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम रे, कना हुयो तारो जलम कलागो। जलम। वा। मानन लोचो महाराज। हा। म तमेन अभिमानेती कोनी केरो। वा। तम खूप कवी आचे छो, म तमाती खूप ज्ञानेती कमी छू, ज्ञानहीन, बुद्धिहीन, शक्तिहीन। वा, वा। पण मन एक केजायच महाराज। हा। मन एक केजायच, तम सांभळलो, सांभळन बोलो। म एक बात को, मनख्या मोटो को वात का को? दोई दी पार्ट लिदे भाग्यन तीसरो पार्ट। तम दोई दी पार्ट लिदे, ओमा तमारोच पार्ट एकेन वटाणू, एकेन पटवणू, जेर पेक्षा मारम पार्ट लेणू। मारम। मनक्या श्रेष्ठ आबईच। वा। आ जन्मे लोगु मनक्या श्रेष्ठ छ, ई वात तमेन माननच लेणू। अबई दोई वेन कुळसी एक पार्टलो, अबई एक पार्ट श्रेष्ठ करा। तम दोई वेन एक पार्टलो, एक पार्ट मलू तुरु पार्ट। कुळसो एक पार्ट तो। पार्ट केन कर तमेन के जाऊ छू। वा। धीरे धीरे जरे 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 ई याडी केरी जबाबेदार। धीरे धीरे जरे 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 ई याडी केरी जबाबेदार। धीरे धीरे जरे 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 ई याडी केरी जबाबेदार। धीरे धीरे जरे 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 ई याडी केरी जबाबेदार। मूळ आधार जठरे माई। तुळसी माया रमाडी मारो भाई। बोल, बोल, बोल। तू माया देखत जोरे। ई याडी केरी जबाबेदार। धीरे धीरे धारे धरा धारे। ई याडी केरी जबाबेदार। चक्र सात आपण भार केरे। हो। चक्र सात भार केरे। वा। मूळ आधार चक्रेर ऊपर जीव जना आयो। वा। जेने करतानी ओत कुळस माया वेती। हो। पण चक्र सात छ, हा, चक्र 14 छ। 14 चक्र। महाराज, 14 चक्र छ। हा। आणि 14 चक्रेर पैकी आप तमेन मूळ देखेच। वा। महाराज एक बात केगो, खर बात को, नामदेव महाराज न मालम वे तो म शिका जाऊ छू। हमारे बिहार है जिले ना, बिहार नाम मन काई आठवण छे। शिकला नी काई एवढं आपण बी। म शिके सारू आयो छू महाराज, शिकाय पारता मार माई छे। अतरा भादर दी महाराज रे, ठीकच वेगो आपण वाते तरी शिक। 14 चक्राची बांधलिया मढी। वा। 14 चक्राची बांधलिया मढी। हाव। त्याच्या वरी होती एक झोपडी। वा। त्या झोपडीमध्ये होता एक गडी। वा। 14 का सोचा गुरु, हाव। 15वी का क्यों नहीं सोचा? को भेना? 14 चक्रेर मढी छ। वा। 14 चक्रेर मढीर ऊपर एक झोपडी छ। हाव। आणि झोपडी माई एक कोर बेटो छ महाराज। कुणसो कोर छ? आज एक वात केदू। तम हमेन सेन मालम छ जकोण वात छ। वा। तम हमेन सेन मालम छ जकोण वात छ। शाबास। तमाम इडा पिंगळा सुषुम्ना जे नाडी केरे छा महाराज। वा, वा। इडा पिंगळा सुषुम्ना जे नाडी केरे छा। वा। हवाल महाराजेर भजन र, हा। छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम। कना हुयो? कना हुयो? तारो जलम। तारो जलम। वा। मन को महाराज, संकिनी नाडी कन जायेरे सारू दन कतरा लागे? वा। संकिनी नाडीरे कन जाये सारू कतरा दन कतरा लागे? वा। बापेन लागो खाणो पिणो रा। अन चढतो चढतो गिरो रे जाणू रा। ए बोल बा। बापेन लागो खाणो पिणो। चढतो चढतो रे जाणू गिरो। चढतो चढतो रे जाणू गिरो। जायेंगे। प्रेम महाराज सामू बाजू जायेंगे पुन्हा। आध्यात्मिक विषय महाराज दिनो। हा। बापेन लागो खाणो पिणो। वा। बापे कन 2 महिना 21 दन कत कत रिदो, एर ऊपर आपण विचार मानते मानते बापेर संकीन नाडी कन ले जायचं महाराज। वा, वा, वा। संकीन नाडी कन आये रे बाद। हा। याडी रे पिंडेर माई जाय रे तर एज्युकेशन बरेचसे छे पर विये। वा। बेटेचा आज बी त्याच्यावर मालम छ। हा। याडी कन पिंडम तयार होत, त्याच्यापर शिके शिकायत विये कोई न कोई। वा। याडी कन पिंडम तयार होत। त्याच्यावरून काही पूछायची, महाराजांनाच पूछणे मालम समजून दोई। पिंडम कतरा दन बचस। वा। आणि बापे कन शुक्र जंतु हजारे ते आवत। वा। आणि शुक्र जंतु कतरा दन बचन महाराज। कच वापस लागे। सायन्सेर वात वेगळी। वा। आणि एवढी हिराजी बाबार उघड गुरु किल्ली माहिती तर मामेन देखेल। वा। ही सायन्सेर माध्यम आणि एवढी हिराजी बाबार उघड गुरु किल्ली माहिती देखेल। वा। आणि हिराजी बाबार उघड गुरु किल्ली काही केरी महाराज। हा। पेलो दन आयो बापे कन। कुर्सी वाटला भीती रावना। बोल बा। या तेती भजन बोलणू रा। मध्यमेती का लिदो महाराज को काही। हा। मध्यमेती का लिदो, ये जे दोई व्यक्ती बेटे तनी मुणा, एंदुर वात पेलोच सांभळतो मग। हा। दुसऱ्या मुखी ते दोई जुने भजन्याचे। वा, वा। मग पेलो टाइम दिलो का लिदो? हा। पेलो टाइम भजन मग नित्य नेम। हा। नित्य नेम नामी प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी, शास्त्रेर पुरावा छ महाराज। वा, वा। जर तत्वेती रेता येन्या, हा। तत्वेती बोलते येन्या, वा। जेन कधीतरी किंमत मळत। मळत महाराज। पण एक टाइम बलाय काही, न बलाय काही। हा। तमे 36 महाराज तो पट्ट्यान 38 गाम केवळ तू। वा, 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 वा। नित्य नेम नामी का केलो तू? खरी वात कधीतरी के जाऊ। खरोज होत किया। तम तो जुने पाता, म तो महाराज केलो तू भाई एकांदी पाता। चमक मत तू आपणी पाच छानी। कोणी पाचेर कोणी केलो लढाई। काही घबरान बोले छे। अरे हनु थोडाही भजन होत। हनु जेव जेवढी भजन आप। आणि हमारे महाराजेर केळोच। वा। महाराज देवेर बाजू लिदे। हा। आणि प्रेम महाराजेर बाजू ज्ञान छको, हा। या पिसा छको, म्हणजे बदलगी चलू बाजू माहिती। वा। अब महाराज एक बात को आवाज। हा। हमारे प्रेम महाराज को। वा। कभा, बोल रे तो। देवन पिसा बोल, देवन मनक्या बोल रे तो कला पिसा कोण लिदो? देव आणि मनक्या बोल रे तो। हा। येन हनुरेनी महाराज विषय तम सांभळे तो न सांभळे तो मालम छे। वा। देव मोटो संत मोटो विषय जे लागल को। वा, वा। देव मोटो, संत मोटो। वा। माया मोट क ब्रह्म मोटो। वा। ज्ञान मोटो क पिसा मोटो। वा। ये पार्टेर विषय भजन रच। हा। राम रावणेर विषय रच। वा, वा। आणि वो विषय गजायरे सरू जना आपण बाजूले रच। वा। देवेती संत मोटो रच। वा। आणि संतेती देव मोटो रच आणि बोले रच भजन। हा। आणि एवढी आध्यात्मिक हमारे गिरी महाराज के गे। वा। अब गिरी महाराजेर जे भजनच, हा। पेले राउंड गिरी महाराज दस्ती बांधे, मग केंदो आप काही न काही करत भामाती। गळेप दस्ती बांध रे चली महाराज। तांडरो भडकोई साधा कोनी भडकोनी, मग तो वाटो वो पिसा देवाले लोक माटी पटकावल भामू कोई। वा। आणि जना आपण कधीतरी जारेचा। हा। कधीतरी जारेचा। हा। तर आपण आत्राच विचार करा। वा। आत्राच विचार करा। शाबास। कारण काल परम एक नवीन एक हनु कडवा सांभळो, कडवा। वा। कडवा सांभळो। हा। चांदा सूर्या रमताय रे माईये। वा, वा, वा। चांदा सूर्या रमताय रे माईया। चांदा सूर्या रमताय रे माईया। वा, वा। चांदा सूर्या रमताय रे माईया। मारुति विश्वनाथ राठोड, ये यमुना याडीरो मोटो जमाई, ये हमारे बापुरे सामती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। अजय जाधव, ये याडीरो पोतो, ओरे सामती सुद्धा 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। कारण का केरो तू महाराज? वा। चांदा आणि सूर्य काई तमाने सेन मालम छ। हा। चंद्र सूर्य शरीर माई छ। वा। तमाम से केरेचा वजाळो देरे। वा। वो चांदा सूर्य कोनी महाराज। हा। चंद्र आणि सूर्य आता आपली दोई आखी छ। शाबास। चंद्र आणि सूर्य आपली दोई आखी छ। हा। पण आपली आखी आचो कतरा देखरीन, बला कतरा देखरीन। हा। मग हबाले महाराज येऊन मग बला दिका होतो। वा, वा। दोई महाराज येऊन। हा। महाराज वाटो बेटा, हे आपल्या समाजाचं लुटन काहीतरी ले जावं। मग काही लुटन ले जावं महाराज, लुटन काही ले जावं कोनी। वा। इथं ते करावे देवाचे चिंतन। हा। आणि जनी करणीचे करू नये। करू नये। वा। सांभळेवाळे लोकून काहीतरी मळीचे। मळीचे आहे। सांभळेवाळे लोकून काहीतरी मळीचे आहे। वा। अतरा जरी कळगो, हा। येरमाई सात समुद्र छ तमाम केरेचा। वा। येरमाई सात समुद्र छ। हा। पण येरमाई न्हावरोच कुण येन दिटे जो। हा, ऊ मालम रेवणो नी। येरमाई हांगोळी कुण कररोच? वा। नित्य नेम हांगोळी कररोच कोनी भा? हा। येर हांगोळी सरेर वेरीच कोनी भा? वा। पण अतराच केलो दोही महाराजे माईती। हा। कपाळेर ऊपर माटी आणि बाई टिको लगाव। वा। कपाळे पर बाई बी टिको लगाव, माटी टिको लगाव। वा। ही टिको लगायरो मुद्दाम कारण काई? वा, वा। नाथ महाराजेर प्रमाण छ, भागवतेर ओवी छ। हा। चाल तो गीता माईती बी मळ जाव। वा। टिको लगायरो कारण काई? केतो दोई महाराज। फक्त त्रैनातो। अतरा जरी मालम वेगो। वा। तर हमें आध्यात्मिक कधीतरी कळ जाव। एक आध्यात्मिक भजन तने ले जाऊ छू। वा। आध्यात्मिक भजन आपणे देखे महाराज, आध्यात्मिक काई छ। वा। याडी आगा बेटी जलम आई रे। ए, याडी आगा बेटी जलम आई रे। ए, याडी बेटी दोई वेन यावगी मायाना। कुण याडी कुण बेटी कर लिदो ध्यान। बोल, बोल, बोल। वो तो अकेला एक दोई तीन गाई रे। दोई रे माया रे दया रे होय ना। याडी आगा बेटी जलम आई रे। दोई रे माया रे दया रे होय ना। ये पिसा कोण केऊ? राठोड सोनू। ये हमारे भाईरे सामती प्रमाण छ। वा। मग कोई वाते प्रमाणित थोडं बोलावचे। शाबास। याडी आंग बेटी जलम आई रे। हा। आणि दोई रे वायारी तयारी हुई रे। याडी बेटी दोई वेन आवगी वायान। शाबास। कुण याडी कुण बेटी कर लिदो ध्यान। वा। वो मंडपेम जर आई नरवेली वेताणी। हा। याडी बेटी दोई वेन एकेलार एक दोई गीत गाती आई। वा, वा, वा। अतरातीच कोनी महाराज। हा। बापे आगा बेटा आयो, जग बेटा। खरं वात तू काय बापू? हा। हम दोई जना मलके। हा। जना मार भजन फुटगो। शाबास। फोटो पुरंदर मामा को जना मार भजन फुटगो। वा। का बा आपण अतरा कधीतरी संतेर विचार लेरे पाद आज कमी पडगे मको। वा, वा, वा। का मन लिंक लागेन वेळ लागी। कमी पडे नाही महाराज, एक दुसरा तिसरा round automatic. Link लागेन वेळ लागी। आज एक वात तू काय? वा। दोही महाराज, मन वो महाराज, प्रेम महाराज वळख पण ये महाराज वळख कोनी रे। हा। मग एक तो नवीन बी आणि जुने बी। हा। पण हे बोल बोले सोय आपल्याला कळे। हा नी। कळेनी। कारण प्रमाण ओवी देतो आहे नी। वा। आणि येत नाथ महाराज केवढा निवर्ती महाराज, ओवीच महाराज। वा। बापे आंग बेटा आयो जलमेन बाळ। हा। बापेर वायाम बेटा किदो रे सोवाळा। हा। आणि छोरा वराडेम नातरो कच, बाप येतुडू येन जारो। बेटा वराडेम। बेटा वराडेम घाई घाई नातरो कच। वा। म्हणजे बेटा कुणसो रे? आणि बाप कुणसो? बाप कुणसो रे? बोला आज भजन। आणि वो जागे बाजी देखा। वा। वो जागे आजी देखा। हा। वेताडू तो परो थाळी। म कोनी केरो, अब पिसाचो विषय जर अनुभव केला तो महाराज येर सर बोल रे, हनू शब्द आवच। पैसा पैसा जे करेता महाराज। वा। एक सहज तिथे जवळ वाचत, हा। मनक्यान जर लेजावाचा नाही आपण पाडन। शाबास। मनक्यान जर पाडन लेजावाचा, वा। शेवटी अंतिम संस्कार, अंतिम वेळेरे ऊपर। हा। जना 80-90 वर्षेरो मनक्या, 100 वर्षेरो मनक्या बाजे पडगो, वा। आणि सवार मनक्या प्रभाती 3-4 घडी मरेवाळो। शाबास। वो मनक्यार घरे माई लाख रुपयार गादी पलंग रेतो। वा। वो मनक्यार घरे मा लाख रुपयार गादी पलंग रेतो। रेतो। वो गादी पलंगेर ऊपर रेतच काई वेना? कोनी रेत। बलावता से डाय डाय मनक्या। हा। बलाई नी। वा। सहजान कच, हे बेटा। हेट मेलो का? ये बाजे परती हेट मेलो रे, हेट मेलो। जीव जायनी बाजे पर। जीव कत गो? जमीन ऊपर। हेट गो महाराज। वा। वो रातीच कोनी। हा। और घरेर माई। हा। वो 1 लाख रुपया बाथरूम रेतो। वा। 1 लाख रुपया बाथरूम। बाथरूम रेतो। हा। शेवटेर हांगोळी कत करावच? आंगणेर माई। शेवटेर हांगोळी आंगणेम करावच। वा। मेले तो कोई पिढिया मेलच। नाही तो ढाकुडार पालो लावच। पालो लान मेलच। वा, वा। तमार मेलच न मेलच मालम छी। हा। ढाकुडार पालो मेलच। वा। अतरातीच कोनी। हा। आजी थोडा आंग सरकान देखा। वा। ओन पाडन ले जावा कुण रचो? घरे बेटी बेटा। भावकी वा। हा। भावकी वा। वा। बेटी बेटा। हा। अंगार पकडन ले जावा। पती जर वे तो पती नी तो बेटा पाडन ले जावा। वा। आणि वत लग सरणेर ऊपर जना मेलदच। हा। सरणेर ऊपर मेलताणी। वा। जना अंगार घालदच बेटा। वा। आणि वो बेटा खांदेर ऊपर घडिया दच महाराज, घडिया। वाट वाट झोलो दच महाराज, ओन काई गर्मी वच काई मर्दान। कारण काई झोलो देर बेटी। विषय लंबा मत। वा। चालेल। हा। जेने करता जना घडिया दच घडिया। वा। घडिया देन गोल फेरावत। शाबास। एक माटी वो घडिया सुराख पाडेन लार लार भाताले तरी जावत। वा। जना वो घडियान फोडत वत प्रमाण वो भी वो ज्ञानेश्वरी माई दिनो महाराज। वा। काय को? काय? तू म्हणशील बायका पोर, वा। हे तुझ्या मागचे चोर, हा। तू मेल्यावरती मडके फोडतील तुझ्याच डोक्यावर। वा, वा, वा। आता मरे बाद, हा। हांडी फोडेवा तार औलाद छ। वा। एक वात कू, हा। आम्हाला मार काका केरो तो लाडती, वा। जना मर्दान पाडन ले जावाचा। हा। मर्दान झोलो देवा कोण रचो? एक तो बेटी। वाळ घालेवा। बेटी। एक तो बेटी। एक तो भेन। एक तो भेन। हा। आणि तिसर पोती महाराज। वा, वा। मर्दान गर्मी आणि जो काही करू। कशेर गर्मी, ओन तो अंगारे बाळेल ले जा रे। ओन वाळ का देरेचा? कशेर आणि वाळ देरो कारण काय? काहीच महाराज। आध्यात्मिक ओवी देखते देखते आम्हा। हा। आणि ऊच सद्गुरु एके जागेवर ऊपर शिकाय रे। वा। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। पूरब पश्चिम। पूरब पश्चिम दक्षिण उत्तरेमा। आमान फेरायो रे तू चारी सीमा। आणि कथा कथा देखू होता लगाना बोलो धरे। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे। जे गुरु किदे नी, हाव। ज्याने गुरु नाही केला, वा। त्याचा जन्म वाया गेला। हाव। आज एकदा गोविंद महाराज, हाव। शेर सरुकामी। वा। ज्याने दारू नाही प्याला, हाव। आणि त्याचा जन्म वाया गेला। वा। दारू कुणसो पिते लोक? कुणसो पिते? येना आपण देखेच। हाव। सद्गुरुनाथ पूर्व दिशेर माई लेगो महाराज। लेगो। पूर्व दिशेर माई लेगो, वोते गावडी दिकाळो। वा, वा। वोते गावडी दिकाळो। शाबास। अब तमे शेर मालन तर शेतकरी वर्गेर लोक तो। वा। लवारा गावडी दूध पिवच, गावडी लवारा पिवच? लवारा गावडी दूध पिवच। अहो। लवारा गावडी दूध पिवच। पण आता नवल वलटो दिकाळ रोच। वा। आता नवल वलटो दिकाळ रोच। वा। गावडी लवारा दूध पिरी। वा रे वा गावडी। गावडी लवारा। लवारा दूध पिरी। ये धुंडा आपल्याला आध्यात्मिक कळत। सारी रातेर माई मालम ये जावत। महाराजेर मालम छ दोई महाराजेनो। वो बेटेच रोक ठोकन तेल काढे। तेजस तो नो। पाणी दिने जत्रा काढेवाळा वो दिकारे। हाव। पण गावडी लवारा दूध पिरीच। वा। आणि अंग पकडन लेगो पूर्वेती पश्चिम दिशेर माई। हाव। वो काय दिखाळो महाराज। वा। हाता पकड। मार ज्यादा गेले, महाराज लोक निष्करण। पण लेगो पश्चिम दिशा माई। हा। पश्चिम दिशा लेगो। वा। आणि वोत एक असो नवल वतायो महाराज। शाबास। वो नवलेन देखन म वेंडो। वा। नवल असो वतायो। काई को? सेन मालम छ। हा। वाघरी फंदो रोळच। हा। वाघरी फंदो रोळच। हा। आणि वाघरी मारेवाळो सस्यान। सस्यान वाघरी मारच। मारच त्याने मारच। सस्यान वाघरी मारच। वा। पण वोत, हा, वाघरी सस्या दाबी ले जारो। अरे वा, वाघरी। वाघरीन सस्या दाबी ले जारो। सस्या दाबी ले जारो। वा। आणि अतरा विपरीत नवल वाटो। हा। आणि वोतेती लेगो दक्षिण दिशा। वा। वोतेती लेगो, हा, दक्षिण दिशा माई। वा। दक्षिण दिशान काई दिखाळो महाराज? काई दिखाळो? दक्षिण दिशान काई दिसाळो? वा। पकडान लेगो मन ओरे दिशा माई। बाबा। अरे वाघ बेठो वेरो बाजूरे माई। ओ बात। वाघेन छळी दवारी जावो। दक्षिण दिशा माई लेगो। हा। आणि वोत ले जातानी असो नवल वतायो। वा। वाघ छळीन देखन जबरो। असो भादर कोसो वाघ ये। वाघ छळीन देखन जबरो। वा। आणि ऊ छळी वाघेन दाबी ले जारी। शाबास। ऊ छळी वाघेन दाबी ले जारी। हा। वाघ ख ख ख ख घामेती धुजरो। हा। आणि वोतेती सद्गुरुनाथ को, हा, चाल कला को शेवटे एक दिशा उत्तर दिशा दिखाळू। वा, वा। यम दिशा तो तमेन सेन मालम। हा। यम दिशा। हा। जेन दक्षिण दिशारो राजा केरे तो यम छ महाराज। वा, वा। दक्षिण दिशारो राजा जेन यम कच। वा। यमेर पदवीच बेसन हालिया छे। हा। काय यो मासी? काई छेनी, चालेल। या तू तू बडी कोरिये। या तू तू बडी कोरिये। हनु थोरी काकी। हा। या तो तुंबडी म तोरी। वा। तुंबडी याडीन काकी, तोरी थोरी का हुई? का हुई? ये आज जे स्त्री भ्रूण हत्या केरे जावा। वा, वा। आज जे स्त्री भ्रूण हत्या केरे जारी, हा, येर ऊपर आजे संस्कार जर दिटे, वा। याडीरो तुंबडी सरीको पेट छ महाराज। वा। तुंबडी सरीको याडीरो पेट छ। हा। आणि वो पेटेरे माई तोरी सरीक नरम गार छोरी छ रे। वा, वा। तोरी सरीक नरम गार छोरी छ। हा। आणि वो छोरी महाराज जना आज सोनोग्राफी निकळायचं, वा। सीटी स्कॅन निकळायचं। हा। आणि पाचव्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात सीटी स्कॅन कराय, पाचव्या महिन्याला लगू लेगेन छोरी जर विये तो गर्भपात करेचा महाराज। वा, वा। आपण कौशेन पापी केरेचा, हा। कौशेन दोषी ठेरेचा, हा। कौश यादव कुळ संपायरे सारू फक्त छो मारो। हा। आणि सातवी योगमाया हुई महाराज। वा, वा। योगमाया हुडी रे पेट चलगी। हा। योगमाया केगी तो मारेवाळो आठवो आयेवाळोच। वा, वा, वा। कृष्ण परमात्मा आयेवाळोच। वा। अरे वो छोरी पेटे माईती याडी कंती धन कोनी मांगी, दौलत कोनी मांगी। शाबास। आणि वो छोरी स्त्री भ्रूण हत्या करेचा, वा। वो बेटीन मारेचा। हा। कारण या तमेन ई किदे ती का केरो छू म। हा। भजन चालतू बा। हा। मारोच कोनी, आजी महाराज बोलेवाळ छ। हाव नी। से महाराज बोलना भजन चालतो वळा। वा। जर आपण कधीतरी वाते कररी ना संसारेरी, वा। कधीतरी संसार बंधन केरी व्या, हा। आणि वो संसार बंधन मा जीव जर होती, हा। तो आपणो मन कधीतरी छ येन आपण जाण लेणू। वा, वा। मन कसोच महाराज? हा। मन तर हमेशा मालम छ। वा। आपणो मन, काही लोकरो मन आता भजनेम छ। हा। आणि काही लोकरो मन, हा। खेते साम सुरी खागी काय को चार जर येतो। वा। एखादी करंट न घालो येतो, मग करंट घालो कोणती ओवडी मन धाटो जावच। शाबास। पण शुद्ध मनेती जना आपण बेसन सांभाळले तर तम समुद्रे सरीक छो महाराज। हा, वा। तम बेटे जको समुद्रे सरीक छो, तम मास्तर छो। वा। तम हम विद्यार्थी छो, तम हमार कधीतरी परीक्षा लेवाळ छो। वा। लेरे सारू काही लागेनी। हा। लेरे सारू काही लागेनी। वा। का बोल रो छू? हा। तम हमेन कधीतरी आपणे मायरो हंकारपणो चलो जाय। वा, वा। आपणे मायरो हंकारपणो जाय। तो म मार मने अभिमानेती कोनी केरो, महाराज येऊन कोनी केरो, मारे एक भजन बणायो तो मला रे कळेर माई। वा। आणि वो भजन का बणायो? हा। प्रत्येक महाराज हानू आपणे समाजे मुकाबला धरसो। वा, वा, वा। समाजेमा मुकाबला। मुकाबला धरसो। हा। आणि मुकाबला जरा वायवाट वेगी नी, हा। जरा गगासर भजन काढतो। वा, वा। देवे कना चढता बेला फुला सजन मोरया। देवे कना चढता बेला फुला सजन। गुरुरो। बोल, बोल। केरी तरी पकडलो रे सारो। बोल, बोल, बोल। अब सुनी वातेती चालो। सजना देवा देरो काढू तू देला। फुला सजना देवा देरो काढू तू देला। गत कशी आहे की मोठे मोठे गेले, पुराण कसं? खेकड्याचं लागले गराणं कलाव। हनू वात रे। अब एखादी काय केन गे, हाव। तो शब्द लागच महाराज। हाव नी। शब्द संभाल कर बोलिए, शब्द कुणा हात पाऊ, वा। एक शब्द से अमृत बरसे, एक शब्द से हाव कला। हाव। हाव। गराणीरो घाव मलच, हाव। पण शब्देरो घाव हा, सलच। सलच। वा। केन सलो तो मालम छ। हा। तम हमेशा मालम छ। वा। रावण खराब कोनी। र कोनी। रावण खराब रच कोनी। हाव। पण रावणेर, हा। नाक कटी कटाई भेन जे रनी। हाव। सेती मोठ खराब। वा, वा, वा। एक नाक कटी कटाई रावणेन लेजान फसाई। हाव। आणि वोतेती वरो जे भाई विभीषण केरेचा, जेन आचो केरेचा। वा। आणि विभीषण जर एखादी शत्रू बाजूती न गोव, वा। तो रावण मरेवाळो रो काय? कोनी मरेवाळो रो। रावण मरतो कोनी महाराज। वा। अरे, ई विभीषण सात्विक रे रे बाद शत्रूर बाजू माई गो। हा। तर इंद्रजित 10 वळा इंद्रेन पकडन लायो। हा। असे मनक्यार मोत के दिनो महाराज। वा। तेरो हात तुटतानी, हा। तेरे बाई मनक्यारे महालेर माई चला गो। शाबास। तेर नाम, हा। सुलोचना। वा, वा। सुलोचना महालेर माई हात चला गो। वा। वो हातेर माई जना लेखनी दिनी लेखनी, हा। हात रेखा लखो महाराज। शाबास। निर्जीव हात, हा। लेखा लखो। लखो। आणि शास्त्रेर पुरावा देखते देखते जावा। वा। इथं मत का केरो तमेन कधीतरी 600 ऊपर आयो तो 600 बोलो। वा। तर ज्ञान, या ज्ञाने बोलो। शास्त्रे बोलो। या विज्ञाने बोलो। वा। तीन बाजूच, गुरु परिचिती, हा। आत्मा परिचिती, शास्त्र परिचिती। वा। पण जे बाजून जायो महाराज, वो बाजून तमारला रायर समता जितपत माती विये, हा। उत्पत आयर कृपा करू छू आणि तमेन केदू छू, केरी दोष देतानी मत बोलू। हा। भोकने महाराज, वेंडे महाराज। वा। मनको हम जर वेंडे रेवा तो गामे कन केरी तरी भाटा मारते फरू करेवाळ रा। 200-300 किलोमीटर कशेन आयेवाळ रा। हम जर भोकने रेवा तो मग गाडी चलाना थे लोक कोनी लाया और आखीती नदी खायर बात। वेंडे चाकेन तो सवार आतेती 400 किलोमीटर जायर सापडे। सवार आतेती म्हणा आज पोहरादेवी करेसी बुडेर प्रभाती। एक जाणो तो छच नी महाराज। वा। पण जे नाही करतानी काहीतरी किंमत करो। अब एवढी एरिया छोडू आपणे, एक वाघ आवगो तो एक काहीतरी के बापू महाराष्ट्र। तोही वाघच, किंग, किंग कतोय वाघच, किंग इंग्लिश भाषा। ती आवगो आपण नवीन नवीन आहे ते एवढी। किंग कतो इंग्लिश भाषा, वा। वाघ कतो मराठी भाषा, गोरमाटी भाषा। एवढी काही गरज सापडे ना। दोई वाघच छेडी, हा। वेतानी तमारलार गदडी तोडार मन गरज छे। वा। पटडके गदडी बदडी तोडा क्यों होते, अवघड वेजाय महाराज। हा। करतानी एक प्रमाण तमेन देतानी चलो जावलो छू। वा। कारण प्रमाण कोणसो देखेच। हा। एक मीराबाई एक प्रमाण किती मीराबाई। वा। मीराबाई एक प्रमाण किती। हा। लिदी कानुडा बोलाये बाई। बाबा, बाबा। ओ लिदी तराजू मा तोलाया। ए लिदी कानुडा बोला बाई। बाबा। जरा ई प्रमाण देन जावी महाराज। मीराबाईरे कन एक जागा लिपेवाळो, जेन आपण भंगी काचा, भंगी। वा। भंगी राजा रतनसिंगेरे घर भंगी जागा लिपती ती, भंगीर बाई मनक्या डोकरी। हा। वो संसारेरे माईती ओरो एक पोतो र। हा। थांबो रे। ओरो एक पोतो र। वा। आणि वो तो मीराबाई केन मोल लीदी, हा। कना मोल लीदी, वा। तू काई मोल लीदी? शाबास। आध्यात्मिक माई आत्मा कुडी ही मीराच महाराज। हा। कुडी ही मीराच। वा। नाही रेवाळो आत्मा, हा। कृष्ण परमात्माच। शाबास। सोराजी राठोड। सोराजी भिनू राठोड, देवापूर तांडा, हे बापुरे सामती 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। अतरा बोलतानी मारे पुरता मारे कार्यक्रम आता थांबूचू। आजो, आजो रे रे राजू बनाने। आजो रे।